अरे प्रतिनिधि बनी तो कुछ किस्मत के भी बात होला जी। कुछ किस्मत भी हमारे साथ ना दहल। अच्छा। फूले एक डाली में फूल, उसकी किस्मत जुदा जुदा है, एक सहले पर चढ़े के कब्र पर पड़ा है। तनि सब भोजपुरिया दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में आई हम रउआ लोग इनका आज एक बहुत ही मशहूर बहुत ही खुशदिल इंसान से मिलावे जा रहा बनी। यहाँ के नाम ना बताएम, रउआ देखी वहाँ के देखेम तो रउआ खुद महसूस हुई कि वहाँ के कैसन इंसान बानी। वहाँ के एगो यूनिक बानी, पूरा गांव में ढूंढ लेम तो औसन इंसान, ओह रंग के इंसान, ओह बात के इंसान रउआ ना मिली। तो वहाँ से आई हम बातचीत करे जाता नहीं। वहाँ के सरपंच के सीट पर खड़ा भी रहनी है, लेकिन हार चुकल बानी। ऐसे वहाँ के कुछ दुख भी बा, लेकिन वहाँ से कुछ चर्चा कल जाए चुनाव के लेके, समाज के लेके, सरकार के लेके, किसान के लेके। तो रुआ लोगन के देर ना लगावते हुए चल ले चलता नहीं आ देखल जाओ जे का वहाँ के बोलता नहीं। आई देखल जाओ यहाँ के पास में आ गई बनी जौन की पूर्व सरपंच रहनी है आ कुछ कमी रह गई है, जौना कमी के वजह से यहाँ के ना जीत पैनी है। बाकी यहाँ के बहुत बढ़िया फाइट देनी है, 3 नंबर पर यहाँ का स्थान रहा सरपंच में। तो यहाँ से अब की जानल लीजिए कहाँ थोड़ा सा कमी रह गई है। ढेर बात कही जाई, लेकिन पहले हमारे सवाल यहाँ से यह रही जे कहाँ थोड़ा सा कमी रह गई है, जौना कमी के वजह से यहाँ के सीट ना निकलल है। वो बारे में रहुआ कुछ बताई नेताजी। बात ई भइल है जे हम पैदल घूमनी हम जी, हम साइकिलो न चले। अच्छा। अब पैदल के उसके संग हम न लगनी हम अकेले पर्ची बटले बनी बस। यही वजह से अब केहू केहू संगे गई रही। मैंने मैनेजमेंट में रहुआ कमी रह गई, यह कहे के चाहते नहीं। तो अगला बार से रहू का विचार बा जे रहुआ चुनाव लड़े के बा तो कौना आधार पर लड़े, केंग रुआ व्यवस्था करे, का सोच रख ले बनी अपना मन। वो हमरा के तो समय जंगाई समय का हिसाब से चल जाई। अच्छा, कौना पद से रुआ खड़ा रहनी है? सरपंच पद से। अच्छा, तो सरपंच पद से रुआ खड़ा रहनी है तो कय गो वोट रुआ मिल रहा? हमार तीसरा स्थान रहा। अच्छा, टोटल वोट कय गो रहा राउर? 670। 670 वोट यहाँ कर रहा। 670 वोट एगो पंचायत स्तर पर कम ना होला। एबार वार्ड के चुनाव में 100 गो एक वोट से हार जीत भइल बा। 100-150 वोट मिले बा एक वार्ड पर। आ यहाँ के 670 वोट ले रहनी है। एक एगो पर्ची बांट दिल रहनी है पैदल, साइकिलो ना, केहू संगे ना, अकेले सिंगल दम पर। अकेले दम पर यहाँ के पैदल चुनाव प्रचार सब व्यवस्था अकेले कैले रहनी है। इनका लगे यहाँ के लगे ना सवांगी रहा ना धन रहा वो टाइप के जो यहाँ के फाइट दे सकी। लेकिन जितना भी कैले बानी बहुत बेहतरीन कैले बानी। आ यहाँ के मेहनत वाला इंसान बानी। और कुछ यहाँ के अपना बारे में बताएं, अगर वो जीत जाती तो इस समाज खातिर हुआ का करती, कुछ दर्शक के बताओ। हमारा में यह रह गई सच्चाई के चलते हमरा में गरीबी भी बा। हमरा साँच आदमी के समय नहीं खे, झूठ साँच 2-4 गो बोलता ओकर समय बा। अच्छा, समय के दोष बा। अच्छा, कहाँ कमी रह गई एगो रुआ अपन कमी बताई, आखिर रुआ काहे हार गई और रुआ आगे के का सोचले बनी, कुछ बताई दर्शक से, जे दर्शक भी ये पर कुछ विचार करो। अरे संगे 2-4 आदमी रही तो हमारे लगे पैसा न रहे, संगे 2-4 आदमी रही तो चाय पानी करावल, कुछ नाश्ता पानी कुली। अच्छा, तो कहे कराउर मतलब जाई तो तेल के पैसा चाहिए, ऐसे हम लौट गनी, लेकिन खाली हाथ के चीज नहीं खे। अच्छा, ये सरकार के रउआ जो नीतीश सरकार के काम काज बा, ऐसे रउआ खुश बानी और सरकार के का कहे के चाहते हैं रउआ? सरकार सब ठीक बा, सरकार के हम कोनो दोष ना देव। एगो अपन परिवार चलते नहीं खे, हम मोदी जी के नीतीश जी के काहे के दोष दी। एगो तो अपन केहू के परिवार बाते, एगो परिवार चलावे में लोग परेशान रहता। आ जेका राज या देश लेके चले के बाद ओकरा के हम बुराई काहे करी। तो वो से नीतीश जी के रुआ जितना भी कार्यक्रम बा सब ठीक बा, सब ठीक बा, हमरा देखे से सब ठीक बा जी। ये हमारा सब लोग का चाउर मिलता, गेहूँ मिलता। लॉकडाउन में सबकर रोजी रोटी चलते बा, थोड़ा ढेर जगह बात है। एगो कमी बा जो हमनी के किसान परेशान बानी सन घोड़ परास से, यही से हमनी परेशान बानी सन, हमनी के कोनो फसल बाँचत नहीं है। तो ये मुद्दा पर सरकार से रुआ का कहे के चाहें? अब सरकार से हम का कहीं, सरकार का सब बात सरकार जानती है खुद। लेकिन सरकार से रुआ कुछ कहे के चाहें जे सरकार एक घोपरास लिल गाय जौन बा एक कुछ देखभाल करो या पकड़ो, ये बारे में कुछ कहीं रहुआ तो एगो हमनी के प्रतिनिधि बानी। मान ली कि एगो पूर्व सरपंच ना जीतनी, लेकिन जीत जाती तो एगो हमनी के प्रतिनिधि न रहती, तो वो असर से रहुआ सरकार से क्या कहे के चाहें? अरे प्रतिनिधि बानी तो कुछ किस्मत के भी बात होला जी, कुछ किस्मत भी हमारे साथ ना दहल। अच्छा,
फूले एक डाली में फूल, उसकी किस्मत जुदा जुदा है, एक सहले पर चढ़े के कब्र पर पड़ा है। तो एक डाली में फूल फूला तो दूगो किस्मत बा। तो हमरा जितना किस्मत में रहे उतना हमरा वोट मिलल। 10 आदमी रहबो करी तो उतने वोट मिली का बबन जी। अच्छा, आ सरपंच जे जीतल बा ओकरा से रउआ खुश बानी? उ काम लायक सरपंच बा कि नहीं खे? अब जानता बताई हम काहे के ओकरा साफ चौकट काम लागता। अब का हवा बुझाता? सब बढ़िया बा। अच्छा, आ खेती किसानी के बारे में कुछ बताई? गेहूँ वहूँ इस साल बानू बढ़िया से? हाँ सब ठीक बा। अच्छा, और कुछ बताई अपना बारे में, दर्शक और कुछ जानस? कौन सी हम अपना बारे में बताई? पूछी कौन चीज़ बताई, हम यही को कौन सी बताई अपना बारे में। अच्छा, ये जौन यूपी में चुनाव होके जाता, कुछ न्यूज रहुआ सुनता नहीं तो रहुआ का? हमरा वो चुनाव के विषय में कुछ मालूम नहीं। हम तो ये खेती करता नहीं, खेती में लागल बनी। अच्छा, यूरिया जौन 200 रुपये, जौन के 260 रुपये दाम बा, तो 400 रुपये बिका रहा है मार्केट में। ये विषय में रुआ का कहे के चाहे सरकार? हमरा तो 270 में मिलो। अच्छा, और लोग जे जंगल ले आइल ना, तो मैंने 400 के और लोग भी ले आइल होते विषय में रहुआ कुछ कही? तो लास्ट में लेट से गइल हो ओरैला पर जेकरा जंगल रहल से ले हल दे लिया। अच्छा, इंदिरा आवास और कुछ घर दुआर बनल बा कि ना? रहुआ तो काफी गरीब परिवार से बिलोंग करता नहीं। देखता नहीं कि रहुआ घर में केहू कमाहू वाला सदस्य नहीं खे अपन? मिलल बा 12 में मिलल है, 12-13 में। अच्छा, 13 में मिलल है। अच्छा, तो कुछ हो गइल, कुछ जहाँ तक ले जोड़ चत के कुछ काम अधूरा बा। अच्छा, और समाज के बारे में जो नयका परिवेश, नयका लड़का बना से कहीं करुआ कुछ एथी देवे के चाहे संदेश जे पढ़ा और किसानी के बारे में यहाँ से कुछ जानल जाए तो बे साल गेहूँ आ आलू सरसों के फसल बा, तो खूब बढ़िया फसल बा नु आपकी गांव में? फसल तो बढ़ले बा, लेकिन घर पर छोड़े तब नु। अच्छा, तो एक कोनो समस्या के समाधान रहुआ नजर में नहीं खेलो को? सुने में तो आवता जे मुखिया लोग जी में दरखास्त दियाई तो वन विभाग में वो लोग भेज के एकरा के पकड़वा के जंगल में छोड़ी है, तो सुने में आइल। लेकिन अभी जमीनी स्तर पर कोनो काम भइल कि ना एकरा प्रति? ना, अभी कोनो ना भइल। अच्छा, जालो तो घेरल जाता, जालो फाड़ देता रहा। अच्छा, अब का को जावा हमनी के कोनो बड़का प्लॉट नहीं खेनु, 2 काठा 1 काठा 4 काठा एगो प्लॉट बड़ी सो। अच्छा, अब कहाँ जाल घेरल जाई या कहाँ अगोरिया कर ले। आ नीतीश बाबू के दारूबंदी पर कुछ सवाल रुआ से पूछल चाहे जे दारूबंदी हुआ कहीं नहीं, लेकिन जमीनी स्तर पर सफल नहीं खेल को? ये बारे में रुआ कुछ बताई जे वहाँ के ई फैसला जौन बात सही बा कि खराब बा? ना हम दारू पी या ना दारू के विषय में, लेकिन समाज में रुआ रहे नहीं तो समाज के अच्छाई बुराई के बारे में रुआ जानकारी हो? विषय में हम नहीं। अब नायका सुनत नहीं जे कदम मास्टर लोग के जवाबदारी दिया गई, गाँव गाँव घूम के पता करो लो जे कहाँ दारू बिका तो नहीं खे बिका। ये बारे में रुआ का कहल चाहे? ठीक है बात, नीतीश जी जितना अपना तरफ से करता रहे ठीक है करता रहे। अच्छा, तो अगला सरकार लालू के या नीतीश के? अब जानता हूँ, हमरा के समय बताई, अभी तो बहुत लंबा टाइम बा। अच्छा, और गेहूँ के फसल ठीक बा नु रुआ गाँव में? ठीक है बारिश। और अपना बारे में बताई, रोजी रोटी के चलेला? लइका उइका कमालन सो कि रुआ खुद मेहनत करी ले? हम तो खेती में मेहनत कर ले, ठीका बटाई अपन जो थोड़ा ढेर बात यही में खटी ले खाई ले। अच्छा, दोसर कौन हाल रोजगार बा? अच्छा, आ लइका सन के पढ़ाई लिखाई के व्यवस्था के? पढ़ाई लिखाई के व्यवस्था वही में से चलेला। अच्छा, अच्छा, कुछ बेच खोज के काम चल जाला सब? दिक्कते से चलेला। अच्छा, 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 देश के हमनी का प्रधानमंत्री मोदी जी खातिर 2 शब्द बोली। बहुत लोग वहाँ से नाराज भी बा, बहुत लोग खुश बा। रउआ नजर में वहाँ का कैसन प्रधानमंत्री बानी? रउआ तो ढेर प्रधानमंत्री देख चुकल बानी, ढेर सांसद के संग भी रह चुकल बानी। एगो इंदिरा जी रहली, एगो मोदी जी। अच्छा, वाजपेयी जी, एक नीचा तो हमरा दोसर केहू पसंद है नहीं। तो ये बेरा मोदी से मतलब लोग लागत है कि रउआ काफी खुश बानी? हाँ, मोदी जी। वहाँ का कौन कौन काम रउआ पसंद आइल? पसंद बाजे हमरा लावन लकड़ी के दिक्कत बा तो गैस मिलिए गई जी, से सब लोग के जनता के मिलबे कइल जी। ये हमरा मान लेते जाई लॉकडाउन में काम हाल रोजगार लोग के बंद बा तो चाउर गेहूँ लोग के मिलते बा। अच्छा, 2000 रुपया 6 महीना पर मिलते, 4 महीना पर मिलते बा। अच्छा, अब कौन चीज काटना देश का करस मोदी जी? अनाज उनाज मिलता? हाँ, सबका मिलते बा जेकर कार्ड बा से। अच्छा, कार्ड तो लगभग सबकर होइए गइल बा। अच्छा, मोदी जी शिकायत करला कि नहीं कि केहू शिकायत करे? एगो अपन परिवार चलते नहीं खे, बेटा है ना घिंचता, मेहरारू है ना घिंचता, मोदी जी इतना समेट के ले चलता नहीं, कमजोर बात बा। देश विदेश सब
हमनी के गांव में तो सब खेत लगभग जितना खलार बा सब पानी में डूबल बा रुआ देखत तनी आ ऊंचासे पर गेहूं आ आलू सरसों सब मिला के बोल बा ये बारे में का रुआ कहल चाहते हैं? जैसे बोल तब फसल निकल का कइल जाई जो प्रकृति का हमने बदल सकत नहीं हम मतलब कि रउआ मतलब कि मोदी जी मतलब प्रकृति के उन्हें के बदल अच्छा भगवान ही लीला बा। प्रकृति के देन से हमनी लाचार बनी सब। अच्छा और कुछ बताएं नीतीश बाबू के सारा महिला के बढ़ावा देता रहे पुरुष के घरे बैठा दले तो ये बारे में कुछ कहल चाहेम जे कुछ सुधार करस? ना ये विषय में तो सभे महिला के आगे उठावे के चाहता तो ठीक है बा उठावत नहीं तो पेंशन जौन की जे बा ई गरीब लोग के पेंशन नहीं के बढ़ो यह तो कंप्लेन जनता के सुने में आता है पेंशन बढ़े के चाहिए। 400 रुपया विधवा पेंशन बा आ वृद्धा पेंशन 400 बा कौनो पेंशन ओसे काम मिलता ओसे अच्छा। ओकर का तो जल जाई सब्जियों में ओसे ना काम चली। अच्छा तो रउआ हिसाब से क गो रुपया वहाँ का पेंशन कह देवे के चाहिए जौना से अरे सारा कम से कम 1000 रुपया होखे के चाहिए अच्छा तो कुछ जनता खुश रहे। बिजली का बिल ओल के आवता ठीक बानी ओसे संतुष्ट ना, बानी? हाँ बिजली के बिल ठीक है बना ढेरे बना कमे बा ठीक है बा। अच्छा तो बिजली बराबर रहता नु? हाँ हाँ बिजली बराबर रहो। रोड के का स्थिति बा रउआ गाँव में? और रोड के स्थिति तो तनी हमारा गांव में तो बहुत कम भइल बा। मोदी जी के 10 नंबर में कई गो नंबर दे वहाँ के काम काज से खुश होके 10 नंबर अगर रुआ के दिया में कई गो नंबर वहाँ के देवे के चाहे रुआ? हम 10 के 10 दे दे मोदी जी के। अच्छा 10 में 10 देम तब तो हाँ। लागत काफी खुश बनी रहुआ मोदी जी से। हाँ तब अगला सरकार फिर मोदी जी के रही बुझाता हमरा ऐसे खुश बनी नु? हाँ हाँ ठीक और कुछ बताई दर्शक के जे अपन परिचय कुछ दी जे रउआ कौना गांव से बानी चाहे अपन नाम कुछ परिचय दी जे आम जनता रउआ के पहचानो आ पूरा लोग रउआ के बारे में जानो कैसे कि रउआ एगो यूनिक आदमी बानी रउआ से बात विचार करके बहुत खुशी मिलल। तो दर्शक के अपन कुछ परिचय दी अपना शब्द में समझी जे एगो रउआ प्रतिनिधि बानी सारा जनता के। हम सडिहा गांव के बानी जी नाम का परी राउर? जमदार महतो हमार नाम पड़ी। अच्छा और कुछ कहल चाहे दर्शक से जे भी दर्शक बा मान लीजिए अगर वार्ड में जीत जैती सरपंच में रुआ जीत जैती तो रुआ का काम करती जना से दर्शक सारा खुश रहते राउर पंचायत के सारा लोग खुश रही कौन कौन? सच्चाई के मार्ग पर चलते जी इंसाफ के मार्ग पर चलते जी दोसर का चल सच्चाई होके के चाहिए। मैंने सरपंच के कौन कौन काम होला ई रउआ जानकारी बानू? ना तो ओकर अभी सरपंच के तो ढेर काम होला कौन कौन हम बताइए अगर पर पंचायत करे के पड़ेला तो ढेर लफड़ा होला तो हमें जैती रहुआ तो मान ली पक्ष में बात करती कि मुँह देखा बात करती ना ना जायज जो बात हुई तो वहाँ के समाज से जनता से समझ के बुझ के जे का जायज बा नाजायज बा ओकरा हिसाब से। कई गो रुपया राउर चुनाव में खर्चा हो गई रहे दर्शक से हमारा कोनो खर्चा नहीं है पर्ची छपौलर ने 500-700 अच्छा घूम के बांट दल बनी दोसर कोनो लोग के कुछ खियौलहूँ पियौले रहनी हो ना एको पैसा ना हम झूठ काहे के बोली। अच्छा तो अब अगला बार के का स्थिति विचार बाजे रहुआ मुन में कुछ सोचले बानी कि लड़े के बा कि ना? अब वो हमरा के समय का हिसाब से चल जाई इतना आगमा बात का कहल जा। अच्छा मैंने अभी से कोनो तैयारी नहीं कर हुआ चुनाव के अभी बारे से में? कुछ नहीं है खेती में लागल बनी सब पटौनी सटौनी होता अच्छा और वहीं तो बैठल बनी पटौनिया में बनी। अच्छा अच्छा तो देखी यहाँ के रहनी है हमार जमदार जी जौन पूर्व सरपंच पूर्व प्रत्याशी रहनी है जौन कुछ वोट से हार गईनी लेकिन यहाँ से बातचीत कैला में बहुत खुशी मिलल। रउआ लोग देखत रही भोजपुरी क्राइम बाबा अगला वीडियो में फिर रउआ से मिलम तब तक नमस्कार प्रणाम गोर लागत तनी भोजपुरिया समाज।